जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, शाम हो गए हे और मैं हो गए हूँ तैयार, है ना, व्लॉगिंग करे बर आप मन के लिए। संगवारी हो, आज हमर यहाँ आने वाला हे मेहमान मन, कुछ मेहमान मन आने वाला हेबे मोर से मिले बर, है ना। और ओमन हा मेहमान नहीं कहे जा सके, ओमन हा मोर पति देव के स्कूल के फ्रेंड हरे, है ना, साथ में पढ़े हेबे। तो ओमन हा आवत हे आज मिले बर मोर से। और मैं तो वैसे पहले नहीं मिले हों, है ना, शादी में भी ओमन हा नहीं आए रहिस हे संगवारी हो, तो अभी आवत हे ओमन मिले बर। तो अभी मोर पति देव हा लेगे बर गे हेबे, इही गांव के हरे, जहाँ हमर रिथन उही गांव के हरे दीदी मन हा, तो ओमन ला लाए बर गे हेबे ओहा, है ना। आतेच होही संगवारी हो, तो चलो हमन हा नीचे चल के कुछ कुछ तैयारी करथन। देखो मोर सहेली मन आत हवे, आ जाओ, आ जाओ। कैसे शर्मात हे सामने? चलो। हैं? नहीं, वहाँ उतारो। उतारो। बैठो तो पहले। नहीं, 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 फिर आराम से बैठेंगे। दादा, मोला नहीं देथस, सही ला देथस। तो लिए तो कुछ दूसरा। बैठो ना। हैं? लो बेटा। हाँ। बैठा। हाँ। दादा रे। ए, तीनों कोई गिफ्ट करेगा? हाँ। कौन करे, बता दो। कौन करे, बता। आप ही बताओ ना, कौन करे? यही बनवाए हैं भैया। अच्छा। अभी देख रही है ना बेटा। लो बैठो। हाय करो, हाय। हाय मामी बोलो। सिखा दे हो। हाय मामी बोलो। व्लॉगिंग करे में। हाय मामी बोलो। उधर फोन को बोलो। हाय मामी बोलो। हाय। चलो बैठो। हाय करना जी। हवा। हाँ, हेलो, हाय, हाय। ए हरे मोर फ्रेंड, ए हर सुरेखा। सबे जी मोर फ्रेंड हे, सब जी जानते हे। हाँ, लेकिन वो खास फ्रेंड है। खास फ्रेंड है। नहीं, यो समझ दे। तो वो पहले ओकर कराइस, ओकर बाद बारी बारी करातिस, है नी? बारी बारी करातिस। ठीक है, खाने है, खा ले ना। अब खाए ला तो पड़ही, का करी, बन गए तो। अच्छा बने। मम्मी नहीं खिला रही थी, है ना? हाँ, अपन हाथ खा, देख तो खुशी दिखा, दिखा। देखो, हाँ, खा रही हो, मेरी बेटी भी खा रही है। ये है ना, ऐसी है, चावल। खा रही है? खा रही है? तू खा। नहीं। खाना ना दो, तू खाती है? इमा लेना तो फिर मैं नहीं, नहीं, अम्मा, ले, इसमें बैठ के खा, इसमें गिराना। दादी के बिस्तर। गिराएगी, गिराएगी। अरे, खा। मिर्ची, मिर्ची मारते हैं। नहीं, हाँ, खा। खे। तू भी ले। ओकर प्लेटे में कहाँ है? बुलवा रहा थे। खत्म नहीं हुआ, लो मिर्ची ले लो, मिर्ची। नहीं, खा, सारा। नहीं, नहीं, काका, खा सकी? नहीं, मिर्ची नहीं। हमारे दीवार मन का? हाँ। दे रही हूँ बेटा, दे रही। हाँ, हाँ। बाजा वाजा से बाजा वाला लगाते हैं ना, टेंट वेंट, बाजा वाला। हाँ, रुक जा, दे रही हूँ। हम देखे रहे। किसी का खत्म हो गया। दे दे। लेकिन ये अरे, ओला खवा दे भैया। मैं पहचाने नहीं है, क्या बोला? देला ना, बड़े से ऐसे दूँ। वो नहीं, नहीं, नहीं दे रही है मम्मी। अउ रिसा जात हे, अउ देख ना, थोड़ा थोड़ा खिलावत हे। ना, ये ज्यादा अच्छा नहीं है, समझे, पेट में। अरे नहीं, अरे काम की। गाजर वाजर खिला देना। ले, ले, अपने हाथ से। किस तरह है? हाँ, नहीं, अब मत खा। नहीं, पहली बहू ना, बहुत परेशान है। संगवारी हो, दादी भी आ चुके हे अउ देख सकते हो यहाँ पे हंसी मजाक बातचीत चलत हेवे, है ना, दीदी मन के और दादी के। ऐसे हो लगा कि घर में खा, खा। खा, खा, हाँ। लइका ला नहीं दे, खाए ला कहिके। ये हमारी सेहत चलाने से नहीं हो, समझे? अब वो खुश हो गए एकदम। हमें जब कोई हंसाना तो वो हाँ। वो बस ना भी, तू खा। अब वैसे भी आजकल के कुछ भी कार्यक्रम हे, तेनो वापस अच्छा से खिलाओ ना। वैसे भी बोल रही थी, तब वो चल जाइएगा। संगवारी हो, शाम हो गे हे, तो अब दीदी मन जावत हे घर। वीडियो शूट इतना ही हो पाए हेबे, मैं तो काम में व्यस्त रहे हों, त वीडियो शूट नहीं कर पाए हों। जितना भी वीडियो शूट होए, ओला मोर पति देव ही करे हवे। संगवारी हो, मोर एक झन सब्सक्राइबर बहिनी पिंकी यादव के आज जन्मदिन हरे, बर्थडे हरे, तो ओला जन्मदिन के बहुत सारा शुभकामना और बहुत सारा, बहुत सारा आशीर्वाद। हमेशा तरक्की करो, आगे बढ़ो बहिनी, और यही दुआ है मोर, है ना, आपके लिए। और संगवारी हो, आप मन भी हा कमेंट करके ओला बर्थडे विश कर दो, हैप्पी बर्थडे बहिनी पिंकी यादव, ठीक है। और बहुत झन मन, संगवारी मन कमेंट करे रहिस हे, "दीदी आज हमर बर्थडे हरे," ऐसे करके, "ए तारीख को बर्थडे हरे," करके, लेकिन मैं हा, मतलब, ओ तारीख को वीडियो नहीं डाल पाए ना, तो फिर बर्थडे विश नहीं कर पाऊँ। लेकिन देखथो ना, और वो तारीख को वीडियो डालने वाला रहिथे, तो मैं जरूर विश करथो, है ना। हाँ, तो आप मन कमेंट करके मोला अपन बर्थडे डेट ला जरूर बताहू, मैं आप मन ला विश करहूँ संगवारी हो। ओ संगवारी हो, एक अउ सब्सक्राइबर बहिनी हे भारती साहू, है ना, वहू कमेंट करे रहिस हे, मतलब ओकर कमेंट दूसरा हरे, वो कमेंट करे रहिस हे कि दीदी आप अम्मा मत बोले करो ना, माँ बोले करो, सासू माँ ला अम्मा मत बोले करो, ऐसे कहिके, है ना। तो संगवारी हो, एकर पीछे बहुत बड़े कारण हे, मैं बतात हूँ आप मन ला, अम्मा बोले के पीछे कारण हे, है ना। तो अब एक दो कारण हे वैसे तो। एक कारण तो ये है कि अम्मा मैं इसलिए बोलथों काबर कि मोर पति देव भी अपन मम्मी ला अम्मा ही बोलथे, एकर वजह से महू अम्मा बोल देथों, है ना। और दूसरा कारण ये है कि मोर वहाँ के मोर मम्मी और यहाँ के जो मोर सासू माँ है, है ना, तो कभी भी हमन ह दोनों में से काकरो भी बारे में बात करन ना, तो मम्मी के बारे में बात करन, जैसे मम्मी के नाम लेवन ना, तो वो मोर से, हमन कंफ्यूज हो जान, वो मोर से पूछे, "कौन मम्मी?" मैं ओकर से पूछूँ, "कौन से मम्मी?" ऐसे करके। तो ना फिर बताए ल पड़े कि ससुराल के मम्मी अउ मइके के मम्मी, ऐसे करके। तेकर सेती हमन सोचेन कि यहाँ के जो मोर सासू माँ है, ओला अम्मा बोलहूँ और वहाँ जो मम्मी है, ओला मम्मी ही बोलहूँ, ऐसे करके। तो फिर एकर से कंफ्यूजन नहीं होय संगवारी हो। अम्मा बोलथों तो वो समझ जाथे कि मैं सासू माँ ल बोलत हूँ करके, मम्मी बोलथों तो समझ जाथे कि मैं ओकर सासू माँ ल बोलत हूँ करके, है ना। तो ऐसे में कंफ्यूजन भी नहीं होय। बस यही कुछ कारण हेबे, तेकर वजह से मैं ह अम्मा बोलथों। और अच्छा भी लगथे संगवारी हो अम्मा बोलना, और आदत भी हो गे हे तब अच्छा लगथे, है ना। तो ऐसे कुछ नहीं है, जो मतलब आपके कमेंट पे एक भैया रिप्लाई भी करे हे, ओकर नाम याद नहीं आथे मोला, वो बोले हे कि अम्मा या मम्मी बोले से दोनों के से कोई मतलब शब्द से मतलब नहीं होय, भाव से मतलब होथे, ऐसे करके, है ना। तो वही बात हे बस। और संगवारी हो, इतना कम समय में आप मन मोला इतना प्यार और मया दुलार दे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। दिल से मैं आप मन ला धन्यवाद कहत हों, है ना। काबर कि शादी से पहली मोर सब्सक्राइबर कम रहिस हे, शादी के बाद जो है मोर सब्सक्राइबर बहुत जल्दी बढ़िस हे, है ना। और आप मन के बहुत सारा सवाल भी है। एक सवाल है जो अभी तक मतलब आवत है मोर पास कि जीजू का काम करथे, ऐसे करके। तो संगवारी हो, कुछ कारण है, मतलब कुछ चीज़ प्राइवेसी रहिथे ना कि नहीं बताना चाहिए करके, लेकिन आप मन के इतना ज़्यादा कमेंट आत हे और बहुत झन सब्सक्राइबर मन ह थोड़ा मतलब निगेटिव कमेंट भी करत हे कि नहीं बतात हस, काहे नहीं बतात हस, ऐसे करके, है ना। तो दिमाग में अजीब अलग-अलग तरीके से आप मन ह सोचत हो कि का काम करत होही जो बतात नहीं है, ऐसे करके। और बहुत झन संगवारी मन अच्छा कमेंट भी करे हे कि दीदी ठीक है, जो भी काम करत होही, समय आही तो बता दूँ, हमन ला कोई जल्दी नहीं है, ऐसे करके, है ना। तो वही है कि मैं ह अपन कुछ प्राइवेसी के वजह से मैं ह आप मन ला नहीं बतात हूँ संगवारी हो, और कोई रीज़न नहीं है, है ना। और समय आही तो मैं ज़रूर आप मन ला बताहूँ। अभी कुछ दिन आप मन और इंतज़ार कर लो, ठीक है ना। अउ मोर हस्बैंड जी का काम करथे, ओकर से का मतलब संगवारी हो, आप मन वीडियो देखो अउ मजा लो, है ना। अभी तो फिलहाल वो नहीं है यहाँ पे, है ना, अपन काम में चले गए हैं, अपन ड्यूटी में चल दिए हवे, है ना। जब आही तो आप मन ह ओकर साथ वीडियो, मतलब मोर साथ ओकर वीडियो देख पाहू, ऐसे तो अभी नहीं देख पाओ। लेकिन आज के जो वीडियो मैं ह डाले हों ना संगवारी हो, ये वीडियो आज के नो है, आज के शूट वाला नो है, पहले के शूट हो गए है जब वो रहिस हे तब के। और ओकर स्कूल के फ्रेंड मन आए रहिस हे, है ना, मोर पति देव के, तो वो दिन के वीडियो बना के रखे रहों मैं ह। वो दिन लाइट चल दिए रहिस हे, लाइट नहीं रहिस हे घर में, तो ओकर वजह से अच्छे से मतलब वीडियो नहीं बने है, लेकिन बहुत कोशिश करे हन। बाद में लाइट आ गे रहिस ना, तो थोड़ा बहुत शूट करे हन। त मोर हस्बैंड जी ही शूट करे हेबे, तो ओमा आप मन ए वीडियो में, आज के वीडियो में आप मन ला मोर पति देव देखे बर मिलही, है ना। ओकर साली साहिबा मन हा, अउ बहुत झन सब्सक्राइबर बहिनी मन का कमेंट करे, कहाथे, "I miss handsome जीजू।" ऐसे करके कमेंट करे, ओकर नाम याद नहीं आथे मोला, कोई हरे सब्सक्राइबर बहिनी, है ना। तो ठीक है, मिस करत हो, समझ सकत हो, लेकिन मैं भी बहुत मिस करत हो संगवारी हो, बहुत ज़्यादा मिस करत हो अपन पति देव ला, है ना। वो मोर साथ वीडियो में रहिथे तो मोला भी बहुत खुशी होथे, है ना। और वीडियो के मतलब मज़ा दुगना हो जाथे, है ना, वीडियो बनाए के।